किसी के दिल में रहना था। भॻवान जो कसम मुंहिंजा आंटा पिता सड़ी वञनि, मां त हिन गीत ॿुधांसि न। चुपचाप निकिरी घर खां ॿाहिरि वञी रोड ते बीह रहां। वरी ॿिए ॾींहुं इहा ई साॻी डिज़ाइन। मां घर में गिड़ियुसि, हिन ॻाइणु शुरू कयो गीत इहो ई, किसी के दिल में रहना था तो मेरे दिल में क्यों आए। वरी मां भॼी वियुसि घर मां, कलाक खनि ॿाहिरि बीठो हुउसि। हफ़्तो खनि ईअं थियो, नेठि हिकिड़े ॾींहुं मूंखां पुछयईं चई हेॾां तव्हांखे ॾिसी त मूंखे ॻाइण जी जेको आहे सो बौंठ लॻंदी आहे, शौक़ु थींदो आहे भई मां तव्हांखे ॻाए ॿुधायां, पोइ तव्हां मुंहिंजो आवाज़ ॿुधी करे मूंखे पंहिंजनि प्रोग्रामनि में ॻाराइण लाइ वठी हलो, ऐं तव्हां त ॿुधंदा ई कोन हेॾां, तव्हां त मुंहिंजो बसि मां ॻाइण चालू कयां ऐं तव्हां भॼी वेंदा आहियो, घर खां ॿाहिरि छो वञी पीहंदा आहियो भई? अरे मुंहिंजो जया, मां घर जे ॿाहिरि इन करे वञी बीहंदो आहियां जो पाड़े वारा ईअं न सम्झनि त को चंडी मां तोखे कुटियां पियो। ॻाईंदी थोरी रोअंदी रड़ियूं कंदी ॼण माइट मुआ हुजनि। दोस्तो हिकु दफ़े जी ॻाल्हि, जया हिकिड़ी एडल्ट पिक्चर लॻी मूंखे यादि आहे, अलाए कहिड़ी नालो भुलिजी, हा ॿुधायां थो त इहो ई त मुंहिंजो अनुभव आहे। वियासीं, जया चए इहा पिक्चर ॾिसणी आहे मुंहिंजो, हल, पर मुंहिंजी ॿार आहे गॾु, पाण सां गॾु, 1.5 साल जो हो बिटू, मुंहिंजो इनखे कंहिंजे हवाले छॾींदासीं? चई उनजी मां आइडिया कयां थी। मुंहिंजो कहिड़ी आइडिया? चई ॾिसजो न। मुंहिंजो हल, तयारु थी जॾहिं मां उते वियासीं, हिन छा कयो, प्लास्टिक जे तारुनि जो कोन जेको थेलो हूंदो आहे, वेड़े सेड़े छोकिरे खे सुम्हारे उन में खणी थेले में खई टिकेटूं वरितियूंसीं, जीअं अंदरि वञूं पिया त सिनेमा ते चेक कंदा न भई थेले में छा अथई। हुनखे कहिड़ी ख़बर ॿार आहे। चई बहन जी थेले में क्या है? चई टिफिन है, टिफिन। ॾिठो थेले खे, चई हा बराबरि टिफिन आहे, थोरो सिधो करे रख, दाल पई हारजनई।